हाव। चेरा चेर वेसाळ आदि माया शक्ती। वा। मामा, माझा जीव बारक्या आहे, याला जास्त आहे. त्यांचा जीव मोठा आहे, त्याचं कमी करून टाका. हा। सेवाभाया के लागो। हा वा। हा। मन वंदुरात राहीनी। हा, हा। मन गावडी कळेनी, मन बळद कळेनी, मग गिरे वाया लगावनी, मग गावडी बळद वाया आबे लोक लगाय कोनी। हा। मग मनक्यार बाई मनक्यार लगाईची। हा। आता मारे एवढी गावडीरी लगावच, बळदेरी लगावच, आणि कत बळद गमागोच, छादळाम कत आवगो कच, कत केवण, चक्कीम धरगो कच, मन वसो धंदो शिकोच कोनी समय, या मार खाय धंदा छे पुरे। हा। ये बंद कर दिनो मैं असे धंदा। चाहते ते म्हणा। हा। बंद कर दिनो। का? चोट पडी जना ती बंद वेगी। अरे हा बनी। चोट पडी जना ती बंद वेगो महाराज। म्हणजे कुकाई? हा, बळद गमाव करन केत नी लारे वेळेस। हा। पण गावडी कचली के लागतं मारी। जना ती छोड दिनी हा। हम काई गावडी गमावा नी, बळद हमार जागेर जतच। तमज गमाव करो न तमज देख करो। काय केरो? हा। मनक्या सारू, मनक्या रोणू। रोणू, रोणू। देखो। हा, ठीक मग लोक पोळी करन कोनी खाणू। हावनी। वेद नी आता खायचं तो वत खाल्या। हा, काय वे नी, लग हिम्मत पकडन बोल। पब्लिक वेगी जास्त, भजनी आयेगे आठ। हा। अब पेपर निकळत का? हा। कमो परत पडत काही केर मला। हा। मन जमिनी असो का? हा, हा, हा। मार कार्यक्रम कुछ घाटा खाली करो, हे मात मारे। हा, हा। अब केर साधच। हा, आणखी? केर ना। तीन पोर शिकवाडी कोनी? तीन पोर शिकवाडी? ये? हा, बबली माई भळत आहे। मन मालूम छे। हा, बबली भळत आहे। वो दी धोती। हा। दी धोती समजी। दी धोती। वा। चार पॅन्ट। काही? काही दिन कडबा, तुझ्या कडबा काही दिन, हा। काम करो, प्रेम संत के लागो। हा। संत के लागे। काय? हिरो? हा। शाबा केला जाऊन जो। हा, छाण दो। छाण दो। अन पच पचाण दो। हम जाण रे कोनी? छाण रे कोनी। अन पचाण रे कोनी। हा नी। हा। बळदेतीच भजन वेनी महाराज। बळदेती भजन। आवड। संत के लागे। काय? अन्न हे पूर्ण ब्रह्म। तमार बळद। बळद तमार बळद। वा। समज लोक बोलते ना। हा। वदन कवळ घेता ओम जो श्री हरी। सहज न होते। नाम घेता तुका होते। हा। जीवन जीव देता। अन्न हे पूर्ण ब्रह्म। तू ब्रह्म तमार कोण छे? बळद कच। बळद, बळद वत्तच आहे। हा। दुसरा विषय। काय? गावडी धुंदर लावतात। वा। गावडी, गावडी नवलेरी काय? बळद ये तुडू। हा, गावडी नवलेरी रे। धुंडेल लाव। ए, काळो वांदर। काळो वांदर कसं वकिल्या? हा। पागल, एकदा चलो गो, उमन क्या हटवाई नी। आहा। कुडी तरसरीच, नेवलेरी तरसरीच कना आव करत पागल। आणि धुंडाला लागायचं, पण धुंडाला लाव काही। अकरा काळ म्हणजे इथे चलो बा। आणि बचकट रोज काही असं ते आमचं रच। भजन बोला रोची। हा? या, या। गोरू रो गोरखिया, ढोरू रो सेवकिया। ए वाडा धोवा रे, मारो बारे वाडा धोवा रे। गोरू रो गोरखिया, ढोरू रो सेवकिया। ए वाडा धोवा रे, मारो बारे वाडा धोवा रे। सातवी एकोडी ती, एकडो एकोडी। चालू। वा। हा। तम सात एकोडी ती। हा। मग एकच आपण वामन महाराज सोड। हा। माटी आतो छे। हा। दयाळू छे। कसो कोनी करो? हा। असो बळद छु। इलेक्शन चालू झालं। वा। रोपण चालू झालं। हा। वळागली जाऊ पाणी, झटको बेस बोत मना। हा। करे चालीस हमारो। हा, कैलास, हमारो गुरुवीर कैलास महाराज, उत्तम बापुरो सुपुत्र, वंदर समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू सेन सुराज। ए बीरू, हा। ऊच कोनी। काय? ए याडी, हा। आगे रुजू। का? बाप कर तप न याडी कर जप। हा, हा। कोनी, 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 कोनी। बराबर, तमार वात कर। तम हुशार। ए, वात कर तमार। सांभळो फक्त। मन तर चान्स दे दो। आज मोकळे गेले मला। बराबर, बराबर बंधन घाले महाराज तो। बराबर छ। हा। का? सीता फक्त वलांड गी। तार तांडो लेगो तो कसो? बस करती रे। ए बापू बचाव रे। बापू बचाव। लोक ले जाव ना मस्तर। हा। मस्तकार घाले तर। हा। नगरेंदून वटारो तो आज तोटी, आज वटारो। वरस तारो आहे तो। वरस तारो आहे तो। हा। बाप कर तप न याडी कर जप। हा, हा। हा, हा। ए। ए मामा। हा, हा। दोई जणार एक रामदाय। बोल, बोल, बोल। आहा। हा, आजो भेटा झाला मेनावरे बाई। ए गोरू गोरखिया, ढोरू सेवकिया, ए वाडा धोवा जा रे दा। मारो बारे वाडा धोवा जा रे दा। ए, बाप कर तप न याडी कर जप। आ भाई वा। दोई जणार एक रामदाय। हा, हा, हा। ए। आजो भेटा झाला मेनावरे बाई। ए गोरू गोरखिया, ढोरू सेवकिया। ए वाडा धोवा जा रे दा। ए। मारो बारे वाडा धोवा जा रे दा। चालू हिशोब हमारो कुण दिनो रे? हा, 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 हा। अनिल भाऊ यूट्यूब चॅनल, उंदे समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय हमार सचिन मोहन जाधव, नागझरी तांडा, उंदे समुती, हा, सचिन मोहन जाधव, नागझरी तांडा, पोलीस, मुंबई, उंदे समुती 51 रुपया सप्रेम भेट। और साथोसाथ ज्ञानेश्वर गुलाब डॉक्टर साहेब, उंदे समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। जास्त लकुण छी, कमी जास्त जास्त किती धोके बराबर छे नी? हा? फिरो? हा। काय केलं? बाप! हा। गचप, गचप। पिसा। पण पिसार काही जरूर छी। का मोदी मार साडू? हा। हा। हिरो? हा। बाप! तप कर। याडी? जप कर। वो टाइमेन धर्मणी याडीन खाणो पिणो हरदायो। हावनी हरदायो। काय हरदायो? खाणो पिणो हरदाय। हावनी पेलो, काय पेलो, हरदाय? पेलो दूध। दूध। पछ सेब। सेब। पछ अंगूर। अंगूर। काजू। काजू। बदाम। बदाम। चिकू। चिकू। हा, जना सेवालाल महाराज जली मना। काडीनी हरदाय खाणो पिणो तार वेळेस। हावनी काय बगर खाणो पिणो हरदाय छ काय? काडीनी हरदाय नी महाराज। मार याडीनी हरदाय। हा, बुंबला। बुंबला। ए बंदरी। हा, ए झिंगा। करन गनिया काडी असो भुंगा। हा। वा, भगवानी घणो खेळ्याच। का हसो तू रे? हा। हा, पेली सुटा आये ते हमार। तमारा, काय? पेली सुटा आये ते। पेली सुटा आये तो। हा, जनाई असोच पुत्र र। असोच रो। हा। डबल आये तो। जनाई वसोच र। तिसरी वणा आये तो वसोच र। वसोच। चौथी वणा आये वसोच। वसोच। बदल कधीच कोनी पडो। कधी बदल पडो? फक्त बियाणी बदल पडगो। बियाणी बदल पडगो। तू काय? तारा बियाणी बराबर कोनी पेरो। का हा? तू काय? ऊ सरकी लगार छोड दिनो। हा। सालो दुसरोच काही को लगा दिनो। हा। ऊ तारा पर गलती छ महाराज, तार काही छेनी। काही? तार बाप। हा, चालू विषय पा, आको जाधव, समना तांडा, पोतो जमाई, वंदे समुती 101 रुपया सप्रेम भेट, राहुल वामन राठोड, डोकरीयाडीरो पोतो, वंदे समुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, और चालू विषय पा, वामन राठोड, याडीरो छोरा, वंदे समुती 51 रुपया सप्रेम भेट, किसन पवार, बोरखेडी तांडा, वंदे समुती 51 रुपया सप्रेम भेट, श्रीराम चव्हाण, वंदे समुती 51 रुपया सप्रेम भेट, सुसाबाई, सुशाबाई, सुशाबाई जाधव, वंदे समुती 21 रुपया सप्रेम भेट, रोहन कारपा, ओंदुर सामुती 21 रुपया सप्रेम। बाळू चव्हाण ती काडी, ओंदुर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चारी सेन। कारण संत के लागे। हा। ए भिया। हा। का केरो छो? ध्याने मात्र दो। सेवा भाया, कोई केरे सेवा भाया जन्मन आयवाळ र कोनी। वा। भीमा नायकेर अवलाद येवाळ र कोनी, पागल वर अवलाद येवाळ र। हा। अवलाद येवाळ र, पण मार सरीको वांदर लागरो तो कोनी। सात्विक लागरो तो। सात्विक लागरो तो। खरं सात्विक आयो। वा। आपण। आपण अवलाद देव। हा। आपण अवलाद। हम से केरे सेवा करो। हमार उपेंद्र बापू ई केला सेवा करो, वकील बापू ई केला सेवा करो। अब लारती आयेवाळा तो कोई हम चालेवाळा कोनी। सेवा, सेवा करो, करो। पण सेवा कर रहो तो कोण? ते बेसेवा। वा। फक्त महाराज छोटा असं कर रे। हा, खरोच। खोटो कोनी? हा। मग तो कर रो कोनी रे बा, कसे मारे याडी बाप कोटा। कसे तू? हाव नी। मग तो कुछ कुटो करन ताणे। याडी बाप याडी। हाव रे, का? मार कार्यक्रमच। मग काही काही सदारू नी, मग काही कोई सदरी, जसो रे तो। हा। दारू पी रे तो खेतन पियो, न पी रे तो तमार तो मस्त रो, रोटी खा, गंजी पत्ता रमो, बस सदैव तमार तम घर चलाओ। हा। खरं संत के लागे। हा। कणी राजेश रामसिंग राठोड वंदे समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। कारण संत कथा। सासू रे दो सासू लागू रे। ए दादा रे री दो याडी रे। ए दादी री दो दादी लागू तू। ए आजो कुणाजो नाव धोरे रा। ए धोरा। सासू रे दो सासू लागू तू। ए दादा रे री दो याडी रे। ए दादी री दो दादी लागू तू। ए आजो कुणाजो नाव धोरे रा। सासू रे दो सासू लागू जु रे। ए सासा रे री दो याडी रे। दादी रे दो दादी लागू जु। ए आजो कुणाजो नाव धोनी रा। जबर। आजा। एक नाही। वा। भजन लागरो तुम तमेन। वा। भजन ई तुटेनी। हा। हा। ई तुटेनी। आठ पोता तयार करो, आठ पोता। आठ पोता माटी महाराजांना नाकून वाढून फेक दो। वा। जे तरंगे तो कोण चले जाय? सुकी वाडी मत फेक दो ना, पाणी वाडी। वा। काम तरंग जाऊ नी, हळी नी होती करे। वा। काय केरो छो? हा। संत कथा। काही? म कोनी केरो। आहा। भजनाम ध्यान रह दो। हा। ते दिन मा। वा। वकील महाराजेन केरो छू, सेनच केरो छू, म एकेन कोनी केरो, सेनच केरो छू तमे। हा। म केरी नाम लूनी। हा। तूच का करन ताणी? वकील येणे आवाज। एकला केरी पण केंद्र कन दाब रेतो काही ना? हा, हा। नाही? हा। ये बा। ये बा। तर जल्दी। कारण संत केला बिरो। हा। एकच कडे बा। काय केरो छू? हा। ये तुळूचं फळ नवराड छेनी। हा, हा। ए धरा। हा, हा। ए पांडवचं पाणी बिया गीतण छेनी। बोल, बोल, बोल। तो कुसो लगाय खेळ रे। ए सासू रे दो सासू लागू जु रे। ए दादा रे री दो याडी रे। ए बादे रे दो दादी लागू तू। ए आजो कुणाजो नाव धोरे रा। जर हानू जरी बळद जर देखे रे, 16 बळद केला, 12 बळद, 16 बळद काही केला गे तेनी, त्या सूर्यर आणि चंद्रेर ये कळारी विषय रे मारा। दुसरं जर एवढी जर देखे, तो बळद जर ढुंढेर हे, बळद जर ढुंढेर हे, तो बर्म। बर्म। म्हणजे मेढीर बळद गमागे लोक जुने गे तम बोली दे, खागे हिंदूर महाराज, ये धोती।